बहिना के भार गए। दुलरी के भार भार गए। एक भरवई के दुलारिया, एक भरवई के आजू दीना, एक जा सीताराम सीताराम। बाबा ए ठंडी में कते से बेचै छियै आम यो? हे कहिया आम नहि छियै। तब जे कहै छियै सीताराम छिटा में आम, छिटा में आम। सीताराम कहै छियै। बाबा अच्छा बाबा ई दाढ़ी के एते एते गछल यऽ अहाँके? ए यो बाबा अच्छा हे ई कोन चीज छी बाबा? जाटा जाटा। की कहलियै? जाटा छी जाटा। आइ काल्हि मोटर पर पिसबै छै सब आटा, अहाँ बेचै गाम गाम पिसै छियै जाता लए के। जाटा छी जाटा। एने घुरि के बोलियौ ने। जाटा छियै। वएह तऽ कहलहुँ आइ काल्हि बन्द भए गेलै, लाइन पर पिसबै छै सब। ए बाबा आए बाबा की? ई सब उतारि दियौ ने तऽ गधो पर बेचने घुरबै जत्ता तऽ नहि हेतै, कपार पर लेने छियै। जाटा छी दाइ। जाटा? हाँ। एने आबू। अच्छा बाबा महाराज की? हम तऽ उम्मीद करै छी अहाँके जो अहाँके जोड़ी पारी गाछो वृक्ष टूटि टूटि गेल हेतै। ए यो महात्मा बाबा की? एहि नार पर कहियो कोई नहीं एलै, आ यहाँ एलियै ये बाबा? एगो कोढ़िया आबै छै कोइ। की कहलियै? एगो कोढ़िया आबै छै, ओकरा जे जल पिया देबह तऽ ओकर जे देह पर के माछी जे तोरा देह पर उड़ि जेतऽ, ओकरे जे कोनो कोढ़िया तोरो भए जेबह। महात्मा बाबा की? नहीं पिलेबै जल बाबा। ठीक छै। ओकरा जल नहीं पिलेबै? नहि। हे यो बाबा की? भगवान कलयुग में जो मानव में जन्म दिलकै, हाँ। जब भूखल के अन्न नहीं दिलिए, प्यासल के जल नहीं दिलिए, तो कुछ नहीं के लिए बाबा। नहीं पिलेबा? नहि। अच्छा बाबा हे हो तोर आँखि केना खराब भेलो एते कम उम्र में? आँखि केना खराब भेलो? चश्मा छियै। वएह तऽ कहै छियौ, आँखि केना खराब भेलो एते कमे उम्र में? आँखि नहि खराब भेलैया। तब? ओहिना चश्मा लगा के घूमै छै। आँखि नहि खराब भेल यऽ? नहि। ओकरा जल नहीं पिलेबे बाबा? नहीं। ठीक छे बाबा, अहाँ तो जे कहबै सएह ने करे पड़ता। ठीके छे, नहीं पिलेबे, लेकिन अहाँ जाइयो बाबा। आब ए यो इनारो के यहाँ ये शुद्ध कै देने हेबै। जाइयो। ठीक छै, जाइ छियै। आए बहन जी, जल्दी से जल भर ले। आगे। इतने टा के बाबा रहे, कल के दैया जल नहीं पिलई हो। बाबा जुआल रहो। की कहली? जुआल रहो। बाबा जुआल रहे? हाँ। ठीक छे बहन जी, जल्दी से भर। जल्दी भर। आए आगे बाहिना, अगया जुदीना भरबई इनर पजलबा भरबे करबई के सही। के बाइना आजु दिन भराबै नरा मजलबा भराबे करबै गे बाइना। आगे बा आहिना, अजुदीन भरबई इनर पजल भरबे करबई गे दुलरी। आगे बाइना आजु दिन भराबै नरा मजलबा भराबे करबै गे बाइना। आगे बा आहिना, अजुदीन भरबई जलग भरबई भरिए लेबै गे दुलरी। आगे हेलो आजु दिन भराबै जला गई नारा में भराबे करबै गे दुलरी। हे बहन जी। हाँ। गे जल्दी से जल भर ले, जल्दी से इनार से निकल जो। बाबा कहल के कोढ़िया आबै छै बहन जी। आगे। सिंटू आए बहन जी। आगे। जो इनार पर कोढ़िया आबि जेतो बहन जी, हाँ। इनार के ये शुद्ध क्या देतो। हाँ, जल्दी भर। ऐसा भला कि पहले जल भर के निकल जो। जल्दी भर, नहीं तो लेट भए तो। आए हरिओम। जय हो। आइए, भगवान के दरबार में वीरेंद्र बाबू पतरा निवासी सुपौल, इन्होंने भगवान के दरबार में शानदार 25 रुपये भेजे हैं। जय हो वीरेंद्र बाबू की जय हो, उनकी समस्त परिवार की जय हो। आए, तोहर महिमा अपार। गे कोई गे कुली तोरा भगवान पंख दल कौ जाल के उद्देश्य। हाँ गुरु बाबा। गे कोयली कतई चोर चाचर बगला की ठाठ पर नजर पड़लो की नहीं, जे गुरु बाबा के सत्य सत्य बतैहा। ए हो गुरु बाबा, तू तभी भेजला और तोहर मान लिए बात और चल लिए बात। कुछ दूर जाकर गुरु बाबा चंपापुर नगरी लागैया, वह नगरी में चौखटिया इनार छे, वह इनार पार सखी सहेली जाल भर रहलैया। ए रे कोयले चला चला आत्मा के जुड़ालवे। चला कोयली है गई जाल के कयाचिए ज्ञान ला जो तो जाल कमल सुख रहलैया। कोयले जे कोयली आगू हो चला देखा कत चौघटिया इनार पर जे तोरा नजर पड़लौआ कोयली, कोयली हो गे चाल गे। हो गे चाल गे। हे गे चाल गे। आते कोई के साथ बाराती। आगे चला चढ़ाती आगे। हे गई ना और पार। ये बाबू और आइए आप हैं सुरेश बाबू, स्थानीय नाल मास्टर जी हैं। इन्होंने शानदार भगवान के दरबार में बड़े दरदार के साथ 11 रुपए पुरस्कार दिए हैं। उन नाल मास्टर जी को भगवान की ओर से बहुत बहुत बधाई। उनके घर में विद्या की भंडार हो। हे गई कोई गया कागा। हे जे धापा गे। आत धपियई एकदा आपा चरैया धापा दोसा दोसा रे जलो चरा पहिया कोयली हे गजया सारई धाम आजे धाम हे गे कोयली गजया सारई धाम हे गे जुमला गे चरैया रे गे आगे जुमला चौधरिया इनार पर हे गे या हे गे कोयली कोयली गे चौधरिया इनार पर सखी बहन सब ये दू चार सखी बहन सब जल भर रहलैया कोयली चला चला टहलल टहलल करना बिनती क्या क्या सखी बहन सब से जल मांग के ये यदमा खजुरा लो हे गई बहन आगे दास आज चरखा हे गे अल्लाह के बहिनिया आगे अल्लाह तोरा बाल के है बसा आबे बाबू भैया सा एक दासो काला छोरा के पहिला दासो काला छोरा के। बहिन सा गे बराय सरा लजात अइलियौ। के बहिन सायन जल के कयात आई गए, जे यौन ले जाओ तो जल ले कमल हमर सुख रहलैया। गे बहिन से एक चुरू जल ये दुर्बल के पिया दे, तोरा सबके इनार से चल जीबो। ए हो कोरिया बाबू, बाबू।